कल दिन भर नइ नहा रहे हन, तीनों कोई नइ नहा था। कितना बड़े, मोर से भी बड़े हे संगवारी। माय गॉड करा तेला तो सुन पहिली। संगवारी हो, हमन तो बहुत ज्यादा थक गे हवन, एकरे सेती आज लाडो ह बनात हवय चाय ला, ना बेटी? तै बनाए हस ना चाय ला? पापा बनाइस हे? आई, मैं झूठ बोल दियो रे, ओ my God, मैं झूठ बोल दिया रे। अब देख सकत ह संगवारी हो, आज सुबह से उठ गे रहिस 5 बजे से, अउ काजर पाउडर लगाए मैं लेटे रहे हूँ, ध्यान नहीं दे हूँ, नींद पड़ गे रहिस मोर फिर। चाय ला देखाओ। ले भाई, देख सकत ह, चाय डबकत हे लाडो के। लाडो चाय बिस्किट खाही ना लाडो? नहीं। खुशी के पापा ह का करत हे, जाला झारत हे। अउ पाला लीपिस खुशी के पापा, देख सकत ह, बहुत शौक चढ़े हे लीपे बहारे सबके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग मा। आशा करत हव आप मन ला पसंद आही, पसंद आही त लाइक कर दे, शेयर कर दे, कमेंट करके बताहा संगवारी कइसे लगिस तेला। नया हो सब्सक्राइब कर दे। तो देख सकत हव कपड़ा मन ला हमर कति कति सुखाए हवय, ठो एती हवय, ठो एती हवय। पानी में भर डारे खुशी के पापा, मैं त अभी उठे। बहुत ज्यादा पैर हाथ दर्द करत संगवारी हो सबसे। अउ कल दिन भर नइ नहा रहे हवन, तीनों कोई नइ नहा रहे हन। शाम के 6:30 बजे अकन नहाए हवन, 7 बजत रहिस, 7 बजत रहिस, 7 बजे अकन नहाए हवन। एकदम से रस रस आए लगत हे। लाडो सर्दी धर ले, नाक बहात हे ओकर। आज नइ नहावन, मतलब मैं नइ नहाऊँ, लाडो भी नइ नहाऊँ। तबीयत खराब हो जाही, उल्टा पुल्टा हो जाही। अउ खुशी के पापा ल 5 बजे उठा के मैं गोबर बिनवाए हव, देख सकत हव। काहे गोबर नइ मिला संगवारी हो, सुबह से उठ के गइस हे त एदे मिलिस हवय, असन नइ मिलिस, कामा लिपतेन। भेजे हव त गइस हे, अब लिपाई चालू हो हे। ये साड़ी ल निकालहूँ, काहे का पूरा दाग हो जाहे गोबर के। वो वाला साड़ी फेर पहिनहूँ, ये वाला काहे एमा दाग वाग नइ हो, कतनो कुछ भी होही तब कुछ नइ होने वाला हे। एकर वजह से साड़ी ल मैं पहिन के आ रहे हव। भोलेनाथ देख सकत हव, एमा अभी सफाई करही खुशी के पापा ह, नहा लिही त। पानी डाले सब, नंगन टमाटर मिर्ची जगे संगवारी हो, देख सकत हव। सेमी पेड़ भी हे, फरे हो इसे काय देख सकत हव, तोड़े के चक्कर सब ल तोड़ दिए हे। एक ठो फरे हो हे। घाम हो गए संगवारी हो, इतना ज्यादा, मतलब अभी ठंडा हे मौसम ह। आप मन कोती मौसम कइसना हे, कमेंट करके बताहा संगवारी हो। हमर कोती तो ठंडा हे मौसम ह, गर्मी एक भी नहीं लगत हे। मिट्टी घर एकर वजह से नहीं लगत हे गर्मी, या फिर काय पता नहीं, दोपहर के भी नहीं लगत हे गर्मी, ना धूप रहिथे ओकर बावजूद भी। ठीक संगवारी हो, मैं साड़ी चेंज कर लेथव। देखत हव लाडो के नाक ला, सीधा हो, नहीं से बैठ ना, घाम ताप ना लाडो। संगवारी हो, साड़ी फेर पहिन ले हव ला, तो थोड़ा बहुत धूप में बैठ जात हव, ऐसे ठंडा लगत हव तो। बैठ बेटी, बैठ, बैठ। तेकर बाद फिर भिड़हव माटी म, फिर माटी म भिड़े रहे, फिर गोबर म। समझ नहीं आथे, बहुत ज्यादा दर्द करत हे। लाडो, लाडो बदमाश। संगवारी हो, देख सकत हे पेड़ दे, बहुत पुराना पेड़ हे, बहुत बड़े हो गए। देख सकत हो कितना बड़े, मोर से भी बड़े हे संगवारी हो। देख सकत हो, ये ह दीवाल म जामे हे, देख सकत हो एकरा कितना अच्छा दिखत हवे। लाडो बदमाशी करत हे, फूल तोड़त हे। नहीं ना बिट्टी? हाय, खा ना बिट्टी, ले ना, खा ना जल्दी ले। संगवारी हो, एला बना डरे हूँ। मतलब आज ना बिल्कुल भी इच्छा नहीं होथे मोर काम करे के, फिर भी ओला भी बना दे हूँ। नीचे में पत्थर बिछा दे हूँ, देख सकत हव। दो ठी पत्थर आइस हे। बाद म ध्यान आइस संगवारी हो के पत्थर हे, तो एला बिछा देबो कहिके। असन ईंटा नीचे म डाले हों, तेला नइ डाल के सीधा पत्थर ला ही डाल रही, तो काहे के पत्थर ह मोटा हेवय, त आ जातिस, तो ज्यादा ही ऊपर हो गए हेवय। देख सकत हव, कितना मस्त दिखत हेवय। लाडो खाथे भात, बघारे भात खाथे ना बेटी, ओदे पानी ल डालत हे। रात कन के भात सब्जी बाचे रहिस, ओही ला बघारिस खुशी के पापा हवा। एदे आगे हु हवा। खाए हव पीछे। ओही ला खाए हव संगवारी हो। ये तो उपास हवय। गोली खाए हव, रस रस सा लगत हे बता। एदे, एदे, खाऊ हे, बचे हे एक ठा। दे दे, दोनों म के खाए हव। त सूखे सूखे सब काल के संगवारी हो, देख सकत हव, एमा मैं ह गोबर लगा देथव, ताकि फटे मत। ऊपरे म ज्यादा दिक्कत होही, नीचे के फटाफट हो जाए। दोनों कोई भिड़बो त बनही फटाफट। अउ काकर घर ले गोबर लेके आइस हवय। चला दे पानी। तोर पिए बर भर ले रही। ओला जूठा कर दिए कहत रहे लाडो। कौन बाल्टी? हाँ, ले त। माय गॉड करस तेला तो सुन पहली। कपड़ा मन ला पहले निकाल देथव घाम। नहीं, मत नहा। नहीं नहाना है वो। रहन दे, कोला पड़े रहन दे वैसी ओला। सर्दी आए, नहीं नहाए। कल के नहाए तेन पूरा देह नाक ला सर्दी आए, पड़े रहन दे, धुर्रा माटी भले रहे, रहन दे बाबा। तबियत ह का हे? धो ले ना, मुंह ला धो ले जा। दे कपड़ा गिर गए, वो गंदा होही। ये दे, ध्यान नहीं देता। संगवारी हो, लिपाई काम चलत हे अभी। तो अच्छा तब लिपा संगवारी हो, फिर कहाँ लिपे सकथों, फिर आके बार बार चुना लिपे में कोई लपई हो। के हम बाचे हवय, तहाँ नीचे ला लिपा हो, पार पूरा लिपा गया संगवारी हो। संगवारी हो, पूरा घर ला लीप डारे हव। अब मैं ह लिपत हव आंगन ला, चौरा मन ला भी लीप डारे हव आंगन के। अब गोबर ह बच गिस, मैं कहें सब कोती ला गरबोट देवत हव, झाड़ू म लीप देवत हव, अइसे कहिके लिपत हव संगवारी हो। देख सकत हव, लाडो कहथे मच्छर चाबत हे, अइसे कहिके। अउ हाँ संगवारी हो, मोर तबियत भी हवय ठीक होगे, काम करते करत, काहे गोली खा के काम करे ल भिड़े हव संगवारी हो, त एकदम से गर्मी लगिस हवय। अउ तबियत ह भी ठीक लगत हवय। तब नहाबो, लाडो भी ल नहाहूँ, काहे के अभी घर जाबो, रुके के प्लान रहिस संगवारी हो, काहे के सर्वे वाला मन आही बोलत रहिस हवय त, अउ सर्वे वाला मन सुबह ही आ गइस हवय, तो वो काम भी होगे संगवारी हो, त रुके के कोई अब मतलब ही नहीं, सब काम खतम हो गए हवय, तब घर जाबो संगवारी हो। संगवारी हो, देख सकत सब कोती लीप डारे हन, घर जाए के तैयारी होथे, पूरा लिपा गे सब कोती ह। हाँ, देख सकत हव, हव ना, ये झाड़ू मन एती कर दे लाडो, झाड़ू मन ला एती कर दे। पापा सब ले जाता ना, फिर पूजा उजा भी कर डारे, देख सकत हव। आज नवरात्रि के छठवां दिन है ना, छठ है आज, देख सकत हव। संगवारी हो, रेडी हो गए हमन। अउ भी अभी हमन इंतजार करत खुशी के पापा के। वहाँ अपन भैया चाबी दिए गए हैं मंदिर, ए साइड हवय। ये रास्ता है संगवारी हो, सब ऐसे जाथे मंदिर। अरे, अरे, ये हमर सास के आवास वाला घर संगवारी हो। ये घर म रहिबो। ये दे लाडो, ना लाडो, थोड़ा छोटे से बजरंग बली के मंदिर भी है। हाँ, ठीक है, लाडो। लाडो टोपी पहनी ना, लाडो निकाल दिए गाड़ी। ये अभी लाडली, ये देखो, ये देखो, कौन है ये? ओ my God, टोपी को निकाल दिया लाडो ने। काबर निकालत हस त?